मन सर और सोनाली मैम, आप दोनों झन ला बहुत बहुत बधाई हो। और धन्यवाद। परसों आपकी फिल्म लगत हे, का कुछ मन में चलत हे और ये फिल्म में दर्शक मन का कुछ देखे बर मिलही? मन में तो बहुत प्रेशर चलत हे, मतलब बहुत ज्यादा डर। मन के मन में बहुत प्रेशर रहिथे। हर फिल्म ला पहला फिल्म समझ करके रिलीज करथों मैं, और पहला फिल्म के प्रेशर का होथे, जैसे आप मन ला पता है ना, पहला वीडियो के प्रेशर आप मन भी जैसा चलही नहीं चलही, जस्ट लाइक वैसे ही होथे। और हर फिल्म में जब पहला फिल्म समझो तो बहुत प्रेशर होथे। कॉन्फिडेंट हन, लेकिन ओकर से भी ज्यादा प्रेशर रहिथे कि पब्लिक ला हम जो चीज बनाए हन वो चीज ओमन ला पसंद आही कि नहीं आही, पसंद आही तो कतना पसंद आही। तो ये प्रेशर कहीं ना कहीं है। और पर ये है कि फिल्म एक अच्छा बन पड़े, फिल्म के म्यूजिक बहुत अच्छा है, फिल्म के कास्टिंग बहुत अच्छा है। फिल्म में मैं और सोनाली जो हन बहुत दिन के बाद साथ में काम करथन, बहुत बड़े गैप होथे, 5 साल के गैप, और एक बहुत बड़े फिल्म दे रहे हैं हमन, बीए सेकेंड ईयर, आज यूट्यूब के नंबर 1 फिल्म है। वो फिल्म दे के बाद 5 साल तक के साथ में काम करे के मौका नहीं मिलिस, और अब फाइनली ये फिल्म में हम साथ में नजर आथन, तो कहीं ना कहीं ये सब चीज मिला के थोड़ा कॉन्फिडेंट भी है कि लोगन मन ला ये चीज पसंद आने वाला है। अच्छा, बीए सेकेंड ईयर की बात करें आप, ओमा एक डायलॉग फेमस चला था, तो थोड़ा सा ये अभी बोलना चाहूँगा। लगे हाथ। त दारू पीथस? नहीं पियो। ठीक है। पीबे भी मत। स्वास्थ्य भी खराब होथे और मान सम्मान भी जाथे। नहीं, एक कॉल वाला जो है। कौन से वाले? ऐसे रिचार्ज खत्म हो गया। अच्छा। अरे यार। वो इंस्टा रील सब जगह चला था। तो हाँ। ऐसे भी डायलॉग ये फिल्म में है का कुछ? हाँ, बहुत सारा डायलॉग है, बहुत सारा है। हमर मन के ये फिल्म में पहली बहुत सॉफ्ट कैरेक्टर करे हैं हमन। इस फिल्म में हमन मन के टकरार भी देखे बर मिलही, साथ में हद से ज्यादा वाले प्यार भी देखे बर मिलही। तो ये है कि अलग-अलग रेंज के भी आप मन ला एक्ट देखे बर मिलही। तो ये है कि वहां से अब बहुत परिपक्व हो गए हैं और वहां से और बेहतर करे के कोशिश करे हैं हमन। पूरा मसालेदार फिल्म है। अगर अदौरी बरी के गीत की बात करा जाए तो कैसे एंजॉय कर सकते हैं? रखिया बरी, रखिया बरी देखो, यहाँ के बहुत फेमस डिश है, बरी है, और लगभग सब छत्तीसगढ़िया मन ला रखिया बरी बहुत घर घर में होथे ये घर घर में होथे। तो यही सोच करके जो हमर जो राइटर है, जो नरेश भैया, जब ये गाना जब बनात रहिस हे, तो बहुत सोच समझ के ऐसे वर्ड पकड़िस जेला हर आदमी बोल सके और ये गाना सिर्फ वर्ड पर ही क्लिक हो जाए, ताकि कोई भी रखिया बरी लिखे तो वही गाना आना चाहिए। और सेम क्लिक भी वैसे ने होए हे, और वैसने होते हैं। जैसे ने आई रिलीज होए, वैसे ने हर, मतलब हर व्यक्ति के दिमाग में ये छप गए, हाँ, रखिया बरी। रखिया बरी, रखिया बरी। गाना के बात होथे, तो वो गाना है जो अभी लेटेस्ट में आया है, लिपट लिपट जाते। जी। तो ये गाना ला बरसात के सीजन पर ही एकदम प्लान करके रखे डायरेक्टर है। हमला नहीं पता भाई, बरसात में पिक्चर शूट होही, रिलीज होही करके। ठंड के दिन में हमन वो गाना शूट करे रहेन और निशांत भाई के वो सेकंड लास्ट, निशांत उपाध्याय जी के वो सेकंड लास्ट सॉन्ग है। हाँ। ओकर बाद वो मया 3 में एक गाना करे रहिस हे, फिर ओकर स्वास्थ्य खराब हो गइस तो भाई वो गाना नहीं कर पाइस हे। जी। लेकिन हमर गाना में हमन ला याद है, पूरा जान लगा दे रहिस। रात भर हमन बारिश में भीगे रहेन और इतना ठंड कि आग वाग जला, पहले आग जला के आग तापन, फिर तुरंत जाके बरसात में वापस से भीगन। बहुत ही वो गाना हमन नहीं भूल सकन। ऐसे ऐसे करत रहेन हमन। बहुत टफ गाना है एक्चुअल, मतलब शूट करे में पूरा का पूरा रात भर ही पानी है, मतलब ऐसे नहीं है कि पानी हो गइस तो चलो आधा रात हो गइस, 2 घंटा पानी वाले, वो पूरा पूरा फुल पूरा नाइट भर, वो मॉर्निंग 6 बजे तक 6 बजे तक। एकदम गीला गीला पूरा। लगातार गीला, मतलब सूखे के मौका नहीं मिलिस। बहुत टफ गाना है, इसलिए वो मेहनत के भी थोड़ा प्रतिसाद मिलत हे कि लोगन मन ला वैसे पसंद आथे और गाना बहुत सेंसुअस है। हाँ। शायद मोर और सोनाली के अभी तक पूरा रोमांस कोई फिल्म में आ ही नहीं है। यही एक फिल्म है जेमे पूरा फुली रोमांस हमन एक दूसर के साथ में हमन ला करे के मौका मिले है और आप मन ला देखे बर मिलही। मन कुरैशी ला अगर देखन हमन हा तो एक अलग-अलग किरदार करे में जाने जाथे। ये फिल्म में कॉलेज के सीन में है कि कइसना टाइप में? देखो, फिल्म में कॉलेज है, बेस है, कॉलेज के बेस है। एक्चुअल में हमर यहाँ के पब्लिक ला वो सब चीज अच्छा भी लगथे कि जब वो अपने कहानी ला जा करके देखथे, जब वो लड़का अपने कॉलेज के चीज, अपने स्कूल के चीज ला जा करके देखथे, बहुत सारा एग्जाम्पल है, लोगन मन ला पसंद आथे। तो रिलेट कर पाथे। रिलेट कर पाथे आदमी। एक्स्ट्राऑर्डिनरी अलग से अलग कर दो तो आदमी रिलेट नहीं कर पाही वो चीज ला। तो यही सोच करके फिल्म वैसे ही है, वहीं से रोमांस। देखो, रोमांस चालू होए बर स्कूल, कॉलेज, मोहल्ला, गली, गांव, कुछ ना कुछ तो दिखाना पड़थे, है ना। अलग से ऐसे तो नहीं आसमान में प्यार हो जाही। तो यही सोच करके ये प्लॉट प्लान करे गए है और मतलब कॉलेज के भी जो कॉन्सेप्ट है वो बहुत अच्छा लगही आप मन ला। कॉलेज के भी छुटमुट जो हमर मन के जो नोकझोंक है, नोकझोंक है, वो बहुत ज्यादा वो बहुत अच्छा लगही। और लोकेशन की अगर बात करी जाए तो कहाँ बनाए गए सर? लोकेशन बिलासपुर के आसपास है और रतनपुर, बिलासपुर, नया रायपुर और बिलासपुर डिस्ट्रिक्ट में और भी बहुत जगह है। ज्यादातर बिलासपुर में शूट हाँ, बिलासपुर डिस्ट्रिक्ट में, पूरा डिस्ट्रिक्ट में। तो लास्ट टाइम जैसे हम बात करें बीए सेकंड ईयर के, तो आप मन की जोड़ी गांव के सिंपल से लड़की के किरदार में। जी। तो ये मा कॉलेज वाले भी आप साथ में हो कि गांव के ही है, जो कॉलेज वाला लड़का? ये तो नहीं बता सकन भाई हमन के कॉलेज गांव, लेकिन ये सोनाली के कैरेक्टर बीए सेकंड ईयर से बहुत अपोजिट है, एकदम कंट्रास्ट एकदम। पहली बार अगर बीए सेकंड ईयर के बाद में अगर मोला आप मन, मतलब पूरा दर्शक मन अगर देखही तो एकदम मोला लगथे कि शॉक हो जाही कि सोनाली ऐसे रूप में। लेकिन बहुत ज्यादा पसंद आही। मोर कैरेक्टर बहुत ज्यादा हटके है। केशरवानी जी ये मोर कैरेक्टर ला लेके बहुत ज्यादा, मतलब, मेहनत किए हैं, ये बोल सकते हैं हमन। और बहुत ज्यादा अच्छे से उसको मैंने भी मेहनत करके सामने में लाए हैं। कोई जोन से निकालना कोई आर्टिस्ट ला, वो डायरेक्टर के हाथ में है। जी। कि कोई ऐसे जोन से निकाल के जेकर छवि छप चुकी पब्लिक के बीच में, वहां से निकाल करके यहाँ तक लाना बहुत मुश्किल काम है। और नरेश भी ये चीज में 100% दे हे और सोनाली ये अपन काम में 100% दे हे और डेफिनेटली फिल्म में आप मन ला वो चीज दिखही। जी। ये फिल्म के एक आध गाना सुना। गाना तो बहुत सारा यूट्यूब में है, लेकिन सबसे अच्छा गाना जो दर्शक है, वो हीरो के और हीरोइन के मुख से ही सुनना चाहते हैं। ये गाना की शुरुआत कैसे? आपके फेवरेट गाना है कौन सा ये फिल्म? फेवरेट गाना तो वही है, लिपट लिपट जाथे। वो कैसे शुरुआत, कैसे होथे वो गाना की शुरुआत का है? तोर जिस्म से मोर जान लिपट लिपट जाथे, लिपट लिपट जाथे, ये माया के आगी है, सुन के होना बैरागी है। पीरित के कलकल, सीना मा हलचल, मन होथे पागल। हे, हाँ, हे। तोर अदा मा ये आशिक निपट निपट जाथे, ये आशिक निपट निपट जाथे। बहुत ही प्यारा मस्त गाना है। और 10 गुना अच्छा आवाज में, अनुराग की आवाज में है। और अनुपमा जी वो गाना ला गाए। एकदम बेसुरा है ना, लेकिन कमाल, कमाल गाए, कमाल गाए हैं। और लोगन मन ला समझ भी आथे कि वाकई में बहुत मेहनत वाले गाना है वो। ठीक है सर, बहुत बहुत धन्यवाद और बहुत बहुत शुभकामनाएं पूरा जतका दर्शक यहाँ से देखत हे मन ला, हर तरफ से आप मन के फिल्म बर। दर्शक मन से आप सबके भी बहुत बहुत, तमाम मीडिया के बहुत बहुत धन्यवाद कि आप मन हमर बात ला लोगन मन तक पहुंचाते हो, और तमाम दर्शक के बहुत बहुत धन्यवाद कि आप मन लगातार प्यार दुलार मया छत्तीसगढ़ी सिनेमा बर बढ़ाए हुए हो और दूर दूर से आकर छत्तीसगढ़ी फिल्म देखते हो। आप सबके बहुत बहुत धन्यवाद। कोई भी फिल्म आए, प्यार दो, मया दो, दुलार दो। अंदर को दुल्हन की जो बिया मन भाई आथे, प्यार दो, मया दो, दुलार दो। आप सबके अगोरा रही। हम सब बहुत एक्साइटेड होथन, बहुत मेहनत से कोई फिल्म बनाथन। हम चाहथन कि आप मन भी हमर मेहनत ला सराहो और हमन ला एक अच्छा पिक्चर ला एक अच्छा अंजाम तक पहुंचाओ। आप कुछ कहना चाहोगे? बस जो मन जी बोलेगा वही कहना है। जो मन की बात चली से वो मोरो मन बस वो मोरो मन में भी है कि प्लीज आप मन के सपोर्ट से ही हमन आगे बढ़बो और प्लीज आप मन अपन आशीर्वाद, अपन मया दुलार बस हमर फिल्म दुल्हिन वही जोन पिया मन भाए ला देव, घर घर से आप मन आओ और हमन फिल्म ला जरूर देखो। धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।